कलिजा फटुची एमिति कहानी ये से देखिले कलिजा फटुची कलम कहीं अटकी न गला कलम कहीं अटकी न गला आखिर लुहर से भिजुची झरी पड़ुची भाईर जीवन कांदुची भौणीर लुह झरी पड़ुची भाईर जीवन कांदुची भौणीर लुह झरी पड़ुची भाईर जीवन कांदुची राखी तू बधु विषय तो विवाह सरीगला अतच मो तो बड़ भाईटा ही तू मत टिके हेले कहि पारिलुनी आखि मते क्षमा कर देबो भाई मु तते न जणे मो विवाहटा सारी देइछि ओ केते सहजरे कहि देलु जे मते न जणे विवाहटा सारी देइछु ले मु ठीक बुझी पारुची राखी सत कथाटा कहबाकू गले तू तो ए बड़ भाईटा को सबुदिन पाई तू भूली जाइछो नहीं भाई तू कौन कहछु तू पर मो बड़ भाई तते कोन मु केबे भूली पारेबे कहि के कोन पे पर कहि जाउछु भाई अरे काहे के कहिबे रे मो पातो रोकिए जे तू मते जणाइबो जे तते पिलाटा दिन पोषी पाली एत बड़ करिथिबा सेई बापाटी एतो पाई बड़ न हेई एई जंगल दंडरे बुलुथिबा मो गोटे आतंकवादी कौन बड़ हेई जिबी रखे हां भाई तू ही मो पाई सब किछ तू ही तो मो पाई बड़ भाई इने मु कोन करि थांत कहनो से दिन कोरा को तोर मने नाही मु पर कहितले मो सतास ए सबर पले राजी तो रहबा बोले अरे से दिन कोन तुम कथा रखिल ए रखे मत तो से दिन काहे कि मना कली तो सुनी पो रखे केवल तो खुशी पाई तो मंगल पाई रखे ए दुनिया रे होची मो गोटे आतंकवादी आ ए आतंकवादी रो भौणी बोली ए समाज जानिले तू तांको आगरे छोट हेई जानतु ना नहीं भाई मु तो सानो भौणी मु कोन तो बिसरे सब भाबी पारे बे भाई मु कोन करता कोन भाई केते दिन से सबर पले रे मु रही थांती जे कि मत पिलाटे दिन पोषी पाली एते बड़ करथिले मो बाबा एमिति मध्य वृद्ध गलानी केते दिन मुंड पर मु बोझाई रही था कौन भाई किछि न जानी किछि न बुझे हठात तो मत एते कथा कह जाछ कहबोनी कहीं ना मु तते न जने मो विवाहटा सारी देली बोले तू मो ऊपर बहुत रागी छु ना हे भाई तथापि कोच तो सान भौणी तू जदि पारिबो ताहले तू सान भौणी को तरुटे पाई क्षमा करे दबो तो बधु बेशटा देखी बसाइला पारी
तोते अनेक गुड़ा कथा कही राखी तू विवाह ठीक निष्पत्ति नहीं जो मो ते क्षमा करी किंतु क्षमा करने पूर्वर मोर गोटे शर्त अच्छी आउ से शर्तटा तोते आज मानिबा को पड़ब राखी। हाँ भाई तू जदि मत क्षमा कर दे अछु ताले तो शर्त मु निश्चय रखिबी। आउ से शर्त होती जे राखी आज छाड़ो सब दिन पाई तू तो ए बड़ भाईटा को तू भूली जा रखे। नहीं भाई तू कौन कहছো नहीं भाई तो शर्त मु रखी पारिबिनी पारिबो राखी तू पर मो बड़ भाई तो दे कोन सब दिन पाई भूली जेबी ए राखी। नहीं भाई तू बे अन्य घर रो बहु हे सारी छो तू तो स्वामी को सहित बेसी खुशी रे रहिबु राखी आ तोते जेमेती हेले भी तो ए बड़ भाईटा को तोते भूलिबा को हेबो राखी। नहीं भाई सेई दिन सिना तू राणा पक देइथले बोले एमे तो घर जीवा को देले हेले आज मो तृतीय थर पाइछि मो सुना भाईटा को आज तो कुआरी जीवा को देबी नहीं राखी तू आज तो ए राज्य महल आम मान को सहित रहबो भाई। ए राखी मो तो राज्य महल रे रही पारिबिनी कि ए दुनिया करे तू कहा को भी मो परिचयता देई पारिबुनी। तू रहबो भाई ए राज्य महल आज तो रहबो राज्यर समस्त को जड़े देवे जे तुम बड़ा भाई बोली राखी राज्यर जदि समस्त को जड़े देव ता पूर्वर तू तो ए बड़ भाई रो मला मुह देखबो बेले बेले लुहाए जगा बदलाए होठ तले लुचि दिवा साहस केमिति अरे रत्न राजवधु को छुईबा को साहस कलु केमिति केमिति साहस कलु केमिति साहस कलु। अरे मु पतन से तमे के एमिति हटा सासी गईठा मारिबार कारण के तुमे बा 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 बारे नारी बा केते रूप तोर केते कहानी राजमहल रे पाद दे देखे दिलु तो असली रूप एमिति आगरु केते अनेक पुरुष संपर्क रखी अछु आज भर तुम बासर रात्रि भौ जाए हेले मो बड़ भाई को छाड़ी अरे पर पुरुष सहित आश्चर्य रच आउ निज लोक कौच तुम्हें क्यों पर लोक को निज अवश्य तुम गोटे बेश्या अरे कनिष्ठ राजकुमार तुम स्वामी को सारा भाई मान तुम दियर मु तो सेपटे थी हेले तुम बास राति हो होला शुणी जहा मु आसी देखिली छी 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 भौज छी प्रकृत तुम राज्य महल बेश्या आगो को कहि जाओनी अरे केमिति कहिबिनी मते बेश्या बोले कहि देला निज चौराद स्वामी को छाड़ी पर पुरुष सहित आश्चर्य रच सेटा कोन प्रकृत बेश्या नुहे सतरे आगो को कहि जाओनी
ଆଉ ଥରେ ଯଦି ମୋତେ ପରିବେଶ ବୋଲି କହିଛ ନା ତାହେଲେ ମଣିଷଟାକୁ ଦେଖୁଛ ନା এই ମଣିଷଟା ଜମାରୁ ସହି ପାରିବନି। ଭୁଲି ଯାଉଛ ଭାଉଜ ତମ ରାଜବଧୂ ଆଉ ଏଇଟା ହଉଛି ରାଜମହଲ। ଆରେ ତମେ ତ ଜାଣିନି ଏଠି କେମିତି ରହିବାଟା ସେ ମଣିଷଟା କାହିଁକି ସହି ପାରିବନି। ଏ ବାବୁ ଏତେ ବଡ କଥା କହିବା କରୁ ତୁମେ ତୁମ ମୁହଁରେ ଟିକେ ଲଗାମ ଦିଅ ବାବୁ। ଆରେ ତୁ ପୁଣି କେ ମତେ ଲଗାମ ଶିଖେଇବୁ এইটা ରାଜମହଲ। ମୁଁ ଜାଣିଛି ବାବୁ। ଆରେ ତୁ କିଛି ଜାଣିନି ରାଜମହଲରେ ସେଥିପାଇଁ ତୁ ଭୁଲ ଜାଗା ଆସି ଯାଇଛୁ। ବାବୁ এইটা କେମିତିକା ରାଜମହଲ ମୁଁ ସବୁ ଜାଣିଛି। ଆରେ ତୁ କିଛି ଜାଣିନି ହେଲେ କିଛି ନ ଦେଖି କିଛି ନ ଶୁଣି এইটি আসি এত বড় কথা কহিଯିବାটা সেইটা করা উচিত বাবু। আরে কোনটা ଦେଖିବାକୁ ବାକି ଅଛି বঞ্চিছি বাবু। ମୁଁ ତ ମୋ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିଛି। କଣ ଦେଖି ନେଲ ବାବୁ? ଏଇଆ ଦେଖିଛି ଯେ ମୁଁ এটা ଗୋଟେ ରାଜମହଲର ବେଶ୍ୟା। বাবু তুমি ভুল দেখিছ বাবু। এই দুনিয়া দাଣ୍ଡରେ ମୋ ଗୋଟେ ଏମିତିକା ମଣିଷ ଯେ ମୋ କାହା ପାଖରେ ମୋ ପରିଚୟଟା ଦେଇ ପାରୁନି। ହେଲେ ମୁଁ ତ ପରିଚୟ ଠିକ ଜାଣି ଯାଇଛି। ନାଇଁ ବାବୁ ଆଜି ଏଇଠି ଏତେ ନିନ୍ଦା ଏତେ ଅପମାନ ସହିଲା ପରେ ମୋ ସତ କଥାଟା କହିବି ଯେ ବାବୁ ସେ ମୋର କିଏ ତୁ ଜାଣିଛୁ? ଆରେ ଠିକ ଜାଣି ଯାଇଛି ଆଉ ଜାଣିବାକୁ କିଛି ବଞ୍ଚିନି। ବଞ୍ଚିଛି ବାବୁ। ସତ କଥାଟା ହଉଛି ଯେ ସେ ହଉଛି ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ରାକ୍ଷୀ। ଶୁଣିଲା ନା ଏବେ ତ ଜାଣିପାରିଲା। ଆରେ ପ୍ରକୃତରେ ସେ ହେଉଛି ମୋ ବଡ଼ ଭାଇ। ହଠାৎ ଆସି ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ କଇଁଠା ମାରିଲା ପୁଣି ମୋତେ ଏତେ ବଡ଼ ନିନ୍ଦା ତଥାପି ବେଶ୍ୟାରେ କଲଙ୍କିତ ବଳିଦେଲା। କେମିତି କେମିତି କହିପାରିଲ ମୋତେ ବେଶ୍ୟା ବୋଲି? ଆରେ କେମିତି କହିବିନି କୋଉ ପରିଚୟ ଅଛି ତମ ଭାଇ ବୋଲି? ନା ଦୁନିଆରେ ଅଛି ନା ସମାଜରେ ଅଛି ନା ତମେ ତା ପରିଚୟ ରାଜ୍ୟମହଲ ଦେଇଛ। ହେଲେ ମୁଁ ତ କେବେ ଆଗରୁ ଦେଖିନି। ଆରେ ସତ କଥା ବାହାରକୁ ଆସିଗଲା ବୋଲି ଭାଇ ଭଉଣୀ ନାଟ୍ୟ କରିଛି ଦେଲା ବାହାରେ ରାଜବଧୂ ମାନିବାକୁ ପଡିବ ତମ ଅଭିନୟକୁ। ଆରେ କି ଅଭିନୟ କରିଅଛ ଭାଉଜ ତମେ? କାହିଁକି ନା ତମର ଯୋଉ ଛୋଟ ଘର ଝିଅ ବଡ ଘର ବୋହିଛ। ଆରେ କେମିତି କରିବନି ଏମିତି ଅଭିନୟ? ବେଶ ବାବୁ ବେଶ ବହୁତ କହିଗଲ ଆଉ ମୁଁ ବହୁତ ଶୁଣିଗଲି। ମୋ ମୁଣ୍ଡଟାରେ ଯଦି ବିଷ ଚଢିଯିବ ମୋ ଭଉଣୀ ରାକ୍ଷୀ ଯଦି ଥରୁଟିଏ କହିଦେବ ମୁଁ ତତେ ଆଜି ଏଇଠି ଏଇ ଜାଗାରେ ପତା ଫାଡ଼ିଲା ବୋଲି ଫାଡ଼ି ଦେବେ। ଭାଇ ତୁ ସେମିତି କହି ଜାଣି ଭାଇ ତୁ ଏ ମଣିଷ ମାନଙ୍କୁ ଜାଣିନୁ ତୁ ଚିହ୍ନିନୁ ଭାଇ। এই দেখুন রাজ্যমালକୁ ବିବାହ ଆସିବା ମୋର 2 ଦିନ ମଧ୍ୟ ହେଇନି ଆଉ ଏ ମଣିଷ ମୋତେ ଏତେ ବଡ଼ ନିନ୍ଦା ଲଦି ଦେଉଛନ୍ତି। ତାହେଲେ ତୁ ତ ତାଙ୍କ ପାଇଁ ଜଣେ ଅପରିଚିତ ମଣିଷ ତତେ ସେ କଣ ନ କରିପାରିବେ? ଏ ରାକ୍ଷୀ ତୁ ସେଇ ପଶୁଟାକୁ ଦେଖି ଡରି ଯାଉଛୁ? আরে মো পরা তো বড় ভাই বঞ্চিছে তু মতে খালি থরুটে কহিকি দেখ এই পশুটাকে আজি এইটি মো জীবনরু শেষ করি দেবে। ভাই রাজা কোনটা ভাবলি বে তু শালা ভুলে গেছ রাজ্যমহল। আরে ভালো দোষ আছে এ জায়গা ছেড়ে যা নচেত এই রাজ্যের সান্নমণিকে কহিতে মু এই রাজ্যের শেষ করে দেবি। তুই কଣ କରୁଛୁ? ତୁ କଣ ଜାଣିନା ମୁଁ ପରା ଏ ରାଜ୍ୟକୁ ବିବାହ ହେଇ ଆସିଛି। ଏଇଟା ପରା ମୋର ରାଜା ଉଆସ ଆଉ ଏ ମଣିଷ ହେଉଛନ୍ତି ମୋ ପରିବାରର ସଦସ୍ୟ। ମୋ ପରିବାର ଯଦି କାହାର କ୍ଷତି ହେବ ତୋ ହାତରୁ ତାହାଗର ତୁ ତୋ ସାନ ଭଉଣୀକୁ গুলি মারি দেই যা ভাই। আরে তাকে কহ সে জায়গা ছেড়ে যাব নচে তা সঙ্গে তোমাকে भी ছাড়িবেনি এঠু। না না কার ক্ষতি କରିବା কার দরকার নেই। ମୁଁ କହିଦେଉଛି ମୋ ବଡ଼ ଭାଇ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି।